ए गुल्लू। का हो? अरे आ ना। नवा लगा हो का? हाँ, नया लगवा। अच्छा। सुन ना। हाँ? मैं तोला कब के बोले हूँ, मोला शॉपिंग में जाना रहिस, त पैसा दे देते कहिके। कत्ता पैसा चाहिए था? 5000। 5000? हाँ। एक काम कर, अपन स्कैनर में भेज देबे, हाँ। तो मैं फोन पे मार दूँ, ठीक है? ताकि मैं कैश रखे नहीं हूँ। और सुन। हाँ। मोला घुमाए कब लेगबे तैं? घुमाए बर अभी नहीं लेग सकूँ, वो थोड़ा रुक ना अभी, एक आध महीना रुक जाओ, ओकर बाद फिर लेके जाहूँ। तैं मोला मया करथच कि नहीं? करथों ना पगली, तैं काबर टेंशन लेथस? बहुत मया करथों, समझे? अरे यार, एक ठन बात बोलूं? बोल ना। तैं अपन वो नोटी ला कब निकालबे यार, हाँ? अरे मोला यार। शादी कर लेना तैं बहुत जल्दी। अरे मैं खुदे वही ना टेंशन में ना रात दिन ना मोर दिमाग एकदम खराब हो गे। अरे पता नहीं का देख के शादी कर दिस रे भाई मोर घर वाले मन ओखर कना। महूँ कुछ नहीं बोले ले रे भाई, का बोलूं, बुजुर्ग आदमी बर बिहाव करके अपन मन तो निकल गिस, साले मैं फंदा फंस गया हूँ। तभे तो कहत हंव, जल्दी निकाल ओला घर ले, अब मोला ले आ तैं। निकाला तो नहीं बने ना, तब बोले कुछ ना कुछ जुगाड़ जमाल पड़ही ओला। निकालत कइसे नहीं बनी, सब कुछ तोर हाथ में हवय। तैं चाहबे तो ओला तुरंत निकाल सकत हस, समझ गेस? ये तो कोई गलती करबे नहीं करत, कइसे निकाल दंव? बेजबरन के भरे समाज वाले मन पूछी, "कइसे रे बाबू, काबर निकाल दे?" त मैं का बोलहूँ ले बता। अरे बता देबे ना, लमसम रहिस हे, आने कोई भी चक्कर चलत रहिस हे कहिके। जतका बोलथस ना, वो ओतका आसान नहीं है जो तैं सोचत हस, समझे? अभी दिमाग में बहुत लगे हे। तो तोला का लगत हे, मैं मर जाऊं का? बता, मैं मर जाऊं का मैं तोर बिना? दाई। कुछ दिन रुक जा रे, कुछ दिन रुक जा, सब ठीक कर दूं मैं यहाँ। ले, ठीक। और स्कैनर भेज देबे तो पैसा भेज दो, अभी मैं जात हूँ, ओकर काम है मोर दूसरा। हाँ। ठीक है? हाँ। और इसने बार बार मत बुलाया कर घर में, कोनो देखी ना, साले गड़बड़ हो जी गांव भर में। काकर तीरन बोलत रहे हो? हैं? का गोठियावत रहे, काकर तीरन ले? अरे दाई, मैं है ना, हाँ। ऐसे मुर्गा फंसाए हंव। हाँ। अगर ओकर तीर मोर शादी हो जाही ना दाई, त हमन तो पैसा म राज करबो, पैसा म। समझ गेस ना? अतका ओखर तीर धन जायदाद सब भरा हे, संपत्ति। अउ मोला बहुत मया करथे दाई, जाने। मैं मानत हंव, ओकर एक झी बेटा हवय। हाँ, छुरिया चाकू चला दी ओकर बेटा। नान कन छुरिया चाकू चला। हाँ, त सिखोना म का नहीं करते थे। देख बेटी, ओकर बेटा हवय, ओकर पत्नी हवय, अतः उफनावत हस अधरे अधर। अरे दाई, तैं काबर टेंशन लेवत हस? हाँ। हैं? ओखर घर वाली बस भगा दे रही हो घर ले। हाँ। तहाँ ले ओखर बेटा मन ला तो मैं यूं ऐसे डब्बा धर के ना भीख मंगवाए भेज दे करहूं रोज के रोज। तैं काबर टेंशन लेथस? तैं चुप रही हो, तैं कुछू नहीं जानस। बनत काम ला बिगाड़ देबे तैं ह। जा अपन काम कर। मोला का करे बर? जा। भड़भड़ा, अभी भड़भड़ा कर। का साग बना है? साग तो नहीं बना हो जी, अभी तो रांधे नहीं, चावल अभी ना था। तो साग ला कतका बेर बनाबे तैं अभी? साग ला कतका बेर? मैं तो तोला देखत हूँ, साग ला ही तो बनाहूँ इसी की। अच्छा, मतलब मैं साग लेके आहूँ त तैं बनाबे, त खुद जाके नहीं ला सकस? तैं कइसे बोलथस जी? मैं कब बाजार गे हूँ, मैं कब लाहूँ तेमा? साग भाजी ला तो तैं लाथस, तैं लाथस, तब मैं बनाथों। देख, मोर बुद्धि ला तो गरम मत करे कर, समझे? तैं जानथस ना कि कतका बेर खाना चाहिए, कतका बेर आदमी खाना खाथे, ये सब ला तो ध्यान में रखना चाहिए, बता दे हो। अरे भाई, तो तैं लाबे तभे तो मैं बनाहूँ। पूजा में बात करथस मोर करा, पूजा में बात करथस। जब दिन तक के मोर मारथस हमेशा। मार खराब मत करे कर, समझे? जो भी घर में सब्जी बनाना है तो खुद जाके लाके बना कर, मतलब नौकर नहीं लग गया कि मैं सब्जी लेके आऊँ तो। अरे का होगे, का होगे यार? एक करी सब बाजार जाके सब्जी नहीं, भाजी नहीं ला सको तुमन, बता तो। लाबे तभे रांधी। अरे लाबे तभे रांधी नहीं रे, तहूँ अतका बड़ा हो गए, तहूँ जा सकता है साग भाजी ला, नहीं जा सकता। तब तोर माँ नहीं भेज सके तोला, अड़ी गदर के है। मोटी भैंसी खा खा के मोटा बस गया है, तुम सबके सब पागल करके रख दूँ यार। वो, मोटे। काय जी? मैं आत हँव कनी, कुछ नहीं, सोयाबीन बरी बना के रख दे। सोयाबीन बरी घलोक नहीं है। ते कुछ भी लेकिन अच्छा से बना के रखबे मोर आते, समझ गे? अउ मार नहीं खाना है ता। ना मैं तोर मार खाँव ना तोर बर भात साग रांधँव। यारी मारत हस। लक्की! ते जा तो बेटा, ओकर पाछू पाछू आजकल कहाँ जाथे, का करथे ना, मोला कुछ तो कुछ डाउट हे, वो कहाँ आथे, कहाँ जाथे, पूरा मोला बताबे ते। हाँ, हाँ। हाँ, जा बेटा। हाँ। कति हस वो? अरे पूरा उल्टा पुल्टा हो गे मोर दिमाग, एकदम ना काम नहीं करत ना, मोर अंदर के ना शेर एकदम फर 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 करे लगे, जानथस? मोर इतना बुद्धि नाश हो गे यार। अरे तो का हो गे तेला बताबे? कुछ नहीं हुआ, झगड़ा हो गे, आज हो गया, ये रहूं मैं रात भर। रात भर इहाँ रहिबे? हाँ। अरे अब आइस हे ना तोर दिमाग। अतका दिन ले तो तोला कहत रहे हंव, मस्त इहें आए कर, इहें खाए कर, इहें पिए कर, इहें रहे कर कहिके। तो तैं हा तो नहीं, मोर डौकी ला मैं कैसे छोड़ के नहीं, हाँ, ऐसे है, फलान ढेकान, 10 झन बोलही, 10 झन के चिंता है। अब आज घर ले निकाल दिस ता, चल अब अंदर। वो हमर का घर ले निकालही, मैं खुद घर ले निकल के आया हूँ। समझे? ओला भगाय के टेक्निक में ना मोर ना अंदर में केमिकल लोचा हो गे, समझ गे? ले चल। सुन जी, अब मोर बात ला सुन कर, अब बहुत हो गे। एक काम कर, ओला ना तैं मार दे पहली, है ना? नहीं तो तैं मोर तो जिंदगी बर्बाद कर चुके हस। अउ अगर तैं ओला मारबे नहीं, ओ घर ले, या तो फिर तैं ओला मार, या तो फिर निकाल दे घर ले। दोनों में से एक काम नहीं करबे ना, तो मैं तोला जहर दे के मार दहूं अउ महूं मर जाहूं। अरे, तैं चिंता मत कर ना, आज शाम तक वो पूरा राइट है आज वहाँ, समझ गए? राइट है? आज शाम तक राइट है, और कल से तैं हमर घर इन है। सही में? ठीक है? हाँ। तो जाओ, जाओ ना। जा ना। हाँ, ले, बाय। बाय। अम्मी, ये अम्मी। का बेटा? वो नोनी मन घर गे तो मारे प्लानिंग बना। तो पापा उधर घर गे हे? हाँ। तुमन मारे प्लानिंग बना के? हाँ। अभी अच्छे सुन का। ए बेटा, तैं टेंशन मत ले। चल भीतरी में। सुन ना वो, आज तोला जो भी तोर इच्छा है ना, ओला मोला बता दे। का खाना है, का पीना है, का करना है, सब ला बता दे, समझे? तोर का पहिनना है, का घूमे जाना है, कुछ भी बता दे। मस्त, आज मैं तोर हर इच्छा ला पूरा करे बर तैयार हूँ। तैं आज मोर इच्छा पूरा करबे ना? हाँ। ठीक है जी। हाँ। मैं एक कन आत हूँ। हाँ, कहाँ जात हस तू? आ तो भीतरी ले। लगथे लिफ्ट उफ्ट लाय बर जात होही रे भाई। ठीक है। मोला का है? बैठे हैं जी। हाँ, बैठे हैं। सुन ना जी। हैं? आज मोला इतना अच्छा लगिस कि तैं पूछेस मोला कि तोर का खाना है, का पीना है, तोर जो भी इच्छा है, वो मोला बता। तोला पता है, मैं हमेशा से यही चाहत हूँ कि मोर पति मोर इच्छा पूछतिस, का खाबे, कहाँ घूमबे, का करबे, तोर जो इच्छा है, मोला बताबे। जब से अपन होश संभाले हूँ ना, जीवन में इसने पति खोजे, लेकिन पता है, ये इच्छा ना बस एक दिन पूरा करिस ना, बाकी दिन नहीं करिस। मैं जानत हूँ, मैं सब जानत हूँ, तोला वो ओमी लड़की से प्यार हो गई और तुम दोनों मिलके ना मोला मारना चाहत हो। मैं तुहर मन के बीच में नहीं आऊँ, कसम खा के कहत हूँ, मैं नहीं आऊँ। मोला मारबे ना, ते मार ले। मैं तोर मारे बर हंसिया ला घलो धर के लाहूँ, लेकिन एक बात कहूँ, एक झन तो मोर बेटा है, वो तो बड़े हो गए हे, जनम दे हूँ करम ला अपन जी लेही, दाना पानी ले खाही, लेकिन ना मोर कोख मा एक झन अउ लइका है, अउ आज एक झन के नहीं, ते दू दू झन के हत्या करबे, दू दू झन के हत्या करबे। मोला माफ कर दे वो। मैं ओखर चक्कर में आके तोला मारहूँ बोले हूँ। लेकिन सुन ना, अब तो रोए जरूरत नहीं है। नहीं जी। देख। मैं तो खुशी ही चाहत हूँ, चाहे ते वो लड़की के साथ रहस या काकरो साथ रहस, बस मोर धर्म रहिस कि तोला बताना कि मोर पेट में तो लइका है। लेकिन तोर खुशी बर ना मोर लइका या मोर बलि दे दूँ, बस ते खुश रह जी, ते खुश रह। सुन, ते चिंता झन कर, ते मोनी से बिहाव करबे ना? नहीं, नहीं, नहीं। मैं तोर से वादा करत हूँ, मोनी से मैं बात करूँ, मैं बात करूँ, पर तोर पाँव परत हूँ, मोर कोख के लइका ला। झन मार, मोर कोख के लइका ला झन मार। ते चल ना, ते चल, ते चल, मैं बात करहूँ। मोनी अगर मैं साथ में रहूँ कही तो मैं साथ में रहूँ। मोनी अगर कही ना, एला घर ले निकाल देही के, तो मैं घर ले निकाल दूँ। लेकिन मोर साथ साथ अब चुप। नान चुन बच्चा ला ते झन मार जी, ते झन चुप, मार। चुप, चुप। देख, मैं जो भी करत रहे हूँ, मोर से बहुत बड़े गलती हो गे हे, मोला माफ करबे। ना मैं तोला कभी मारा अउ ना ही लइका ला मारा। एक काम कर ना, ते कहत हस ना, मोनी ला ले बोल के, ओकर घर में जाके बात करके देखना। अगर वो आ जाही त ठीक हे, नहीं आही त मैं तोला कभू नहीं छोड़ों, तोला कभू नहीं छोड़ों। काली के नहीं, मैं आज जाहूँ, तोर खुशी ला मैं आज कर लूँ, तोर खुशी बर मैं आज लाहूँ। ते चल, लकी। हाँ बेटा। तोला कोई तकलीफ तो नहीं ना? मोला कुछ तकलीफ नहीं हे जी, तोर खुशी मोर खुशी हे जी। अगर ते ओला प्यार करथस, तो ओला घर में लाबो अउ दोनों झन बहिनी बन के रहिबो। अउ लड़ाई झगड़ा थोड़ी हो। अरे नहीं हो भाई, अगर मैं हा कुछ बात बोले हूँ तो सोच समझ के बोले। दई घर हरे। चल ना ता। चल, मोनी। तैं? चल अंदर में बैठ के बात करबो। अंदर में? हाँ। अंदर में का बात करबो? इही मेर बात करथन। ये करा का पूरा बात का सुनाबे का सब झन ला? का होगे बेटी? का तैं बोले रहेस ना मोला, हाँ। या तो अपन बाई ल मार दे, या ओला भगा दे बोल के। हाँ। ना मैं अपन बाई ला मारंव, ना ओला भगांव। मैं एला समझा डले हंव, ये हमर शादी बर मान गे। तोर का विचार हे, तेला तैं बता। त तोला का लगथे कि मैं मोटी के रहत ले तोर घर में जाहूँ? ठीक करे हस तैं, अपन बाई ला नहीं भगाए हवस ना ओला नहीं मारे हस तेन ला। लेकिन इहू सोच ले, ए रास्ता में अब तैं दोबारा नजर भी मत आबे, काबर कि मैं तोर साथ अब नहीं रहूँ। अइसने झन कह बहिनी, एक दूसरा तुमन दोनों झन बहुत मया करथो, अउ मैं तुमन ला कभी दुख नहीं दूँ। तुमन खुशी खुशी रहो, अउ मोर तो जिए बर मोर सहारा मोर बेटा हे ना। तैं ह ना रहन दे अपन डायलॉग ला, समझ गेस ना? भाषणबाजी मारत हस तेन। अरे तैं ओला का चमकाथस, तोला जो बात करना मोर से करना, अउ वइसे भी तैं का बोले रहेस मोला? तैं अपन बीबी ल निकालबे, तब मैं तोर घर में जाहूँ। त मोर बीबी बिचारी हा मान चुके हे कि मैं हा ओला अपना लूँ कहिके। जब ये अपनाए बर तैयार हो गे, त तोला का मन? मैं तोला तोर बीबी ला निकाले ला अउ मारे ला बोले रहेंव, ओला मनाए ला नहीं बोले रहेंव, समझ गेस ना? तोर खातिर मैं हा, तोर खातिर मैं अपन बीबी ला मारे हंव, तोला तकलीफ देत रहेंव। देखे दाई, ए तोहर मन के बिजनेस हे, वइसने करथव का तुमन हा? मैं तोला बार बार समझा रहेंव, बेटा हे ओकर, पत्नी हे, अउ तैं हा झपाए लेवत रहे। अब अच्छा लगिस हे तोला, बेइज्जती होवत हे तेन, अब मार खात हे तेन हा। त जइसना कर्तव्य करबे तइसना पाबे। चल वो हमन चली, वइसे भी एखर असन औरत मन के ना मुंह नहीं लगना चाहिए। अरे बहुत होगे तोर तमाशा। तैं चुप रह, समझ गेस ना? तोर असन असन 56। अइसे? चल वो हमन घर चली। चल बेटा। वो अगर हमन ला घर ले निकले कथे ना, त हमन महतारी बेटा निकल जथन, अउ ओला तैं ला ले। काबर तोर खुशी में ही तो हमर खुशी हे। अरे मोला माफ कर देबे वो, वो टूरी के चक्कर में आके ना मोर मोती एकदम घूम गे रहिस हे, जानथस? अच्छा होगे ओखर रंग रूप पता चल गे। ओखर सेती मैं तोला इतना प्रताड़ित करत रहेंव, लेकिन तैं मोला एक शब्द नहीं बोलेस, त मोला पता चल गे कि कोन का सबसे कतना प्यार करथे।